ಮಾರುತಿಯೇ ಮನೆಗೆ ಬಾರು, ಮನೆ ಮನೆಗೆ ಬೆಳಕ ತಾರೋ, ಧರೆಗಿಳಿದು ಹರಸು ಬಾರೋ. ಮಾರುತಿಯೇ ಮನೆಗೆ ಬಾರೋ, ಮನೆ ಮನೆಗೆ ಬೆಳಕ ತಾರೋ, ಧರೆಗಿಳಿದು ಹರಸು ಬಾರೋ. ಮಾರುತಿಯೇ ಮನೆಗೆ ಬಾರೋ, ಮನೆ ಮನೆಗೆ ಬೆಳಕ ತಾರೋ, ಧರೆಗಿಳಿದು ಹರಸು ಬಾರೋ. ಬಗೆಹರಿಸು ಬವಣೆಯನ್ನ. ಶ್ರೀರಾಮದೂತ ನೀನು, ಕಲಿಯುಗದ ಕಾಮಧೇನು. ಶ್ರೀರಾಮದೂತ ನೀನು, ಕಲಿಯುಗದ ಕಾಮಧೇನು. ದಯೆ ತೋರು ನಮ್ಮ ಮೇಲೆ, ದಯೆ ತೋರು ನಮ್ಮ ಮೇಲೆ, ನೀಡಯ್ಯ ಜಗದ ಮಾಲೆ. ಮಾರುತಿಯೇ ಮನೆಗೆ ಬಾರೋ, ಮನೆ ಮನೆಗೆ ಬೆಳಕ ತಾರೋ, ಧರೆಗಿಳಿದು ಹರಸು ಬಾರೋ. ಮನೆ ದೀಪ ಹಚ್ಚುತ್ತೇವೆ. ಈ ಪ್ರಾಣ ನಿನ್ನದಯ್ಯ, ಮುಖ್ಯ ಪ್ರಾಣ ಆಂಜನೇಯ. ಈ ಪ್ರಾಣ ನಿನ್ನದಯ್ಯ, ಮುಖ್ಯ ಪ್ರಾಣ ಆಂಜನೇಯ. ನಿನ್ನ ಕೃಪೆಯುಗಿರದ ಬಾಳು, ನಿನ್ನ ಕೃಪೆಯುಗಿರದ ಬಾಳು, ಅದು ಎಂದು ಒಡೆದ ಹಾಲು. ಮಾರುತಿಯೇ ಮನೆಗೆ ಬಾರೋ, ಮನೆ ಮನೆಗೆ ಬೆಳಕ ತಾರೋ, ಧರೆಗಿಳಿದು ಹರಸು ಬಾರೋ.
ತಂದವನೆ ನಮೋ ನಮೋ, ವೀರಾಗ್ರಣಿಗೆ ನಮೋ ನಮೋ. ಸಿರಿಭೋಗ ಬೇಡಲಾರೆ, ಮಹಪದವಿ ಕೇಳಲಾರೆ. ಸಿರಿಭೋಗ ಬೇಡಲಾರೆ, ಮಹಪದವಿ ಕೇಳಲಾರೆ. ನೀಡಯ್ಯ ಹರ್ಷಧಾರೆ, ನೀಡಯ್ಯ ಹರ್ಷಧಾರೆ, ನೀ ನಮ್ಮ ದಿವ್ಯ ತಾರೆ. ಮಾರುತಿಯೇ ಮನೆಗೆ ಬಾರೋ, ಮನೆ ಮನೆಗೆ ಬೆಳಕ ತಾರೋ, ಧರೆಗಿಳಿದು ಹರಸು ಬಾರೋ. ಮಾರುತಿಯೇ ಮನೆಗೆ ಬಾರು, ಮನೆ ಮನೆಗೆ ಬೆಳಕ ತಾರೋ, ಧರೆಗಿಳಿದು ಹರಸು ಬಾರೋ. ಮಾರುತಿಯೇ ಮನೆಗೆ ಬಾರೋ, ಮನೆ ಮನೆಗೆ ಬೆಳಕ ತಾರೋ, ಧರೆಗಿಳಿದು ಹರಸು ಬಾರೋ. ಮಾರುತಿಯೇ ಮನೆಗೆ ಬಾರೋ, ಮನೆ ಮನೆಗೆ ಬೆಳಕ ತಾರೋ, ಧರೆಗಿಳಿದು ಹರಸು ಬಾರೋ. ಸುಖ ಸೌಖ್ಯದಾತ ಅರುಂಧತಿ ನಾಮದೇಹಿ, ವಸಿಷ್ಠ ಪತ್ನಿವದವರಾಭ್ಯಂ ರದಾ ಭವಂತ ನಾಮದೇಹಿ, ವದವರಾಭ್ಯಂ ರದಾ ಭವಂತು. ಕಾಂತಾಗಜಕಂ ಗಮ ಪರಿರಂಭ ಗುಣಾನಿದೇಹಿ, ಪೌರ್ವಾಚಾರ್ಯ ಗದಂಬಸ ವಿಧಶ್ರೀ ಪಾಂಚರಾತ್ರಾಗಮಃ. ವಿಲಕ್ಷ್ಮೀ ಕಮಲಾಲಯ ವಸುಮತಿ ರಮಾ ಜಗದ್ರಕ್ಷಿಣಿ, ಕಲ್ಯಾಣಿ ಹರಿಹರೇ ಭಾಗ್ಯಾನ ಸಂದಾಯನಿ, ಶೌಭಾಂಗಿ ವಿಮಲಿನಿ ನಾರಾಯಣಿ ಶ್ರೀಕರಿ, ಭಾಗ್ಯನ್ವಾಭರಾಣ ಪರಶ ಕರ್ಯಾತ್ ಸದಾ ಮಂಗಳಂ. ಲಗ್ನಾ ಸಾವಧಾನ ಸಮಾರ್ಧಾ ಸಾವಧಾನ, ಶ್ರೀಲಕ್ಷ್ಮೀ ಆಚಮ್ಯ. ಮನೆಗೆ ನಮಸ್ಕಾರ ಬನ್ನಿ, ಬಲಗಾಲಿಟ್ಟು ಕೂತ್ಕೊಳ್ಳಿ. ಸರ್ವೇಭ್ಯೋ ಭಕ್ತ ಮಹಾಜನೇಭ್ಯೋ ಬ್ರಾಹ್ಮಣೇಭ್ಯೋ ಶ್ರೀ ವೈಷ್ಣವೇಭ್ಯೋ ನಮಃ. ಪರಾರ್ತೆ ಶ್ರೀ ಶ್ವೇತ ವರಹ ಕಲ್ಪೆ ವೈವಸ್ವತ ಮನ್ವಂತರೆ ಕಲಿಯುಗೆ ಪ್ರಥಮ ಪಾದೆ ಜಂಬೋದ್ವೀಪೆ ಭರತವರ್ಷೆ ಭರತಖಂಡೆ ಶಕಾಬ್ದೆ ಕೃಷ್ಣಾ ಕಾವೇರಿ ಮಧ್ಯಪ್ರದೇಶೆ ಅಸ್ಮಿನ್ ವರ್ತಮಾನೆ ವ್ಯವಹಾರಿಕೆ ಚಾಂದ್ರ ಮಾನೇನಸ್ಯ ಪ್ರಭಾವಾದಿ ಷಷ್ಠಿ ಸಂವತ್ಸರಣ ಮಧ್ಯೆ ಶ್ರೀಮತೋ ಶ್ರೀಶುಭ ಮಂಗಳಕರ ಕ್ರೋಧಿ ನಾಮ ಸಂವತ್ಸರೆ ದಕ್ಷಿಣಾಯನೆ ಶರದೃತು ಕಾರ್ತೀಕ ಮಾಸೆ ಶುಕ್ಲಪಕ್ಷೆ ನವಮ್ಯಾಂ ಆದಿತ್ಯ ವಾಸುರ ಯುಕ್ತಾಯಂ ಶುಭ ನಕ್ಷತ್ರ ಶುಭಯೋಗ ಶುಭಕರಣ ಏವಂಗುಣ ವಿಶೇಷೇಣ ವಿಶಿಷ್ಟಾಯಂ ಶ್ರೀ ಭಗವತ್ ಆಗ್ನೇಯ ಭಗವತ್ ಕೈಂಕರ್ಯ ರೂಪಂ ಶ್ರೀ ಪರಮೇಶ್ವರ ಪ್ರೀತ್ಯರ್ಥಂ ಅಸ್ಮಾಕಂ ಸಹಕುಟುಂಬಾನಂ ಅಸ್ಮಿನ್ ಶ್ರೀ ಮತ್ತೂರಾಯ ಸ್ವಾಮಿ ದೇವಾಲಯ ನಾಮಾಂಕಿತ ಆಲಯೇ ಕಾರ್ಯನಿರತ ಸಮಸ್ತ ಅಧಿಕಾರ ವರ್ಗ ಕಾರ್ಮಿಕ ವರ್ಗ ಆರಾಧಕ ವರ್ಗ ಅರ್ಚಕ ವರ್ಗ ಮಹಾಜನಾನಾಂ ಕ್ಷೇಮ ಸ್ಥೈರ್ಯ ವಿಜಯ ಅಭಯ ಆಯು ಐಶ್ವರ್ಯ ಸುಖ
ಸೌಭಾಗ್ಯ ಸತ್ಸಂತಾನ ಶುಭಫಲ ವ್ಯಾಪ್ತರ್ಥಂ ಧರ್ಮ ಅರ್ಥ ಕಾಮ್ಯ ಮೋಕ್ಷ ಚತುರ್ವಿಧ ಫಲಪುರುಷಾರ್ಥ ಸಿದ್ಧಾರ್ಥಂ ದಿವ ಮಹೋತ್ಪಾತ ದುಸ್ವಪ್ನ ದುಶ್ಶಕುನ ದೌರ್ಮನಸ್ಯ ದುಶ್ಚಿಂತನ ದುಷ್ಪೀಡ ಆಗಾಮಿ ಸೂಚಿತ ವರ್ತಮಾನ ವರ್ತಿಷ್ಕಮಾನ ದುಷ್ಟಾರಿಷ್ಟ ದೋಷ ಪರಿಹಾರಾರ್ಥಂ ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ ಆದಿದೈವಿಕ ಆದಿಭೌತಿಕ ನವನವಜನಿತ ತಾಪತ್ರಯ ನಿವಾರಣಾರ್ಥಂ ಜನ್ಮ ನಕ್ಷತ್ರೆ ಜನ್ಮರಾಶಿ ವಶಾತ್ ನಾಮ ನಕ್ಷತ್ರೆ ನಾಮರಾಶಿ ವಶಾತ್ ಜನ್ಮ ಅನುಜನ್ಮ ತ್ರಿಜನ್ಮ ನಕ್ಷತ್ರ ಸಂಧಿ ವಶಾತ್ ರಾಶಿ ಸಂಧಿ ವಶಾತ್ ಅಂಗಗ್ರಹ ಭಾವಗ್ರಹ ಲತಾಗ್ರಹ ಸರ್ವತೋ ಭದ್ರಮಂಡಲ ವಶಾತ್ ಅಂತರ್ದಶ ಅಂತರಾರ್ದಶ ಸೂಕ್ಷ್ಮದಶ ಪ್ರಾಣದಶ ನಕ್ಷತ್ರ ಸ್ಥಿತ ಮಾರ್ಗೆ ಜನ್ಮಾದಿ ದ್ವಾದಶ ಭಾವೇಶು ಪ್ರಾಪ್ತ ಮಹಾದಶಾಯ ಪ್ರಾಪ್ತ ಭುಕ್ತೌ ಆದಿತ್ಯಾನಾಂ ನವಾನಾಂ ಗ್ರಹಾಣಾಂ ಅನುಕೂಲ್ಯತ ಸಿದ್ಧಾರ್ಥಂ ಯೇ ಗ್ರಹ ಶುಭಸ್ಥಾನೇಷು ಸ್ಥಿತ ತೇಷಾಂ ಗ್ರಹಾಣಾಂ ಶುಭಫಲ ವ್ಯಾಪ್ತರ್ಥಂ ಯೇ ಗ್ರಹ ಅರಿಷ್ಟಸ್ಥಾನೇಷು ಸ್ಥಿತ ತೇಷಾಂ ಗ್ರಹಾಣಾಂ ಅತ್ಯಂತ ಅತಿಶಯ ಶುಭ ಏಕಾದಶ ಸ್ಥಾನ ಫಲವ್ಯಾಪ್ತರ್ಥಂ ಮಮ ಜನ್ಮಭ್ಯಾಸ ಜನ್ಮ ಪ್ರಭೃತಿ ಏತತ್ ಕ್ಷಣ ಪರ್ಯಂತಂ ಆಯುರಾರೋಗ್ಯ ಐಶ್ವರ್ಯ ಅಭಿವೃದ್ಧರ್ಥಂ ಪರೈ ಕೃತ ಮಂತ್ರ ಯಂತ್ರ ಔಷಧ ಅಸ್ತ್ರ ಶಸ್ತ್ರ ವಿಷಚೂರ್ಣ ಅಭಿಚಾರಿಕ ಕೃತ್ರಿಮ ಮೋಹನ ಸ್ತಂಭನ ಉಚ್ಚಾಟನ ವಶೀಕರಣಾದಿ ಸಮಸ್ತ ದೋಷ ಪರಿಹಾರಾರ್ಥಂ ಅಪಮೃತ್ಯು ಘೋರ ಮೃತ್ಯು ಪೈಶಾಚ ಮೃತ್ಯು ಕ್ಷತ್ರ ಮೃತ್ಯು ವ್ಯಾಳ ಮೃತ್ಯು ಅಕಾಲ ಮೃತ್ಯು ಶರ್ಕರ ವ್ಯಾಧಿ ಅರ್ಬುದ ರಕ್ತಪಿತ್ತಾದಿ ಸಮಸ್ತ ವ್ಯಾಧಿ ಪ್ರಶಮನ ದ್ವಾರ ವಜ್ರವತ್ ದೃಢಕಾಯ ಸಿದ್ಧಿಪೂರ್ವಕ ವೇದೋಕ್ತ ಶತವತ್ಸರಾಧಿಕ ಪರ್ಯಂತಂ ಆಯುರಾರೋಗ್ಯ ಐಶ್ವರ್ಯ ಅಭಿವೃದ್ಧರ್ಥಂ ಹಿತಶತ್ರು ಅಹಿತಶತ್ರು ಕ್ರೂರಶತ್ರು ನೀಚಶತ್ರು ಇತ್ಯಾದಿ ಸಮಸ್ತ ಶತ್ರುವಾದ ನಿವಾರಣಾರ್ಥಂ ಪ್ರಾಪ್ತ ಲಕ್ಷ್ಮಿ ಚಿರಕಾಲ ಸಂರಕ್ಷಣಾರ್ಥಂ ಅಪ್ರಾಪ್ತ ಲಕ್ಷ್ಮಿ ಶೀಘ್ರಮೇವ ಪ್ರಾಪ್ತಾರ್ಥಂ ಪೂರ್ವೆ ವಿಧಿನ ಸಂಕಲ್ಪಿತ ಅಸ್ಮಿನ್ ಆಲಯೇನ ಆಚರಿತ ಗಿರಿಜಾ ಕಲ್ಯಾಣ ಮಹಾಮಹೋತ್ಸವ ಪೂರ್ವಕ ಅಸ್ಮಿನ್ ಶುಭ ದಿನೆ ಮಹಾಗಣಪತಿ ಪೂಜಾಖ್ಯಂ ವಾಸ್ತು ಪೂಜಾಖ್ಯಂ ಸ್ವಸ್ತಿ ಪುಣ್ಯ ಪೂಜಾಖ್ಯಂ ನಾಂದಿ ದೇವತ ಪೂಜಾಪೂರ್ವಕ ಆದಿತ್ಯಾದಿ ನವಗ್ರಹ ಆರಾಧನಾ ಕೃತಿಕಾ ಶ್ರೀ ಮೃಗಶಿರ ನಕ್ಷತ್ರ ಮಿಥುನ ರಾಜ ಜಾತಸ್ಯ ಕೌಶಿಕ್ ನಾಮಧೇಯಸ್ಯ ಸಹ ಕುಟುಂಬಾನ ನೋಡಿ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಪ್ರಥಮ ದಿನ ರಾತ್ರೋ ಮಹಾ ಸಕಲ ಕಾರ್ಯ ನಿರ್ವಿಘ್ನತಾ ಸಿದ್ಧರ್ಥಂ ಸಮಸ್ತ ಸನ್ಮಂಗಳವಾಪ್ತರ್ಥಂ ಕಲ್ಯಾಣ ತೀರ್ಥಂ ಆವಾಹಯಾಮಿ ಆವಾಹಿತ ಸಮಸ್ತ ತೀರ್ಥ ದೇವತಾಭ್ಯೋ ನಮಃ ದೇವಮಂಡಪಾನಂ ಸಂಪ್ರೋಕ್ಷ ಪೂಜಾ ಮಂಗಳ ದ್ರವ್ಯಾಣಿ ಸಂಪ್ರೋಕ್ಷ ಯಜಮಾನಂ ಸಂಪ್ರೋಕ್ಷ ಅನ್ಯಜನಂ ವಿಸೃಜ್ಯ ತದಂಗತ್ವೇನ ಸಕಲ ಕಾರ್ಯ ನಿರ್ವಿಘ್ನತಾ ಸಿದ್ಧರ್ಥಂ ಸಮಸ್ತ ಸನ್ಮಂಗಳವಾಪ್ತರ್ಥಂ ಮಹಾಗಣಪತಿ ಪೂಜಾಂ ಚ ಕರಿಷ್ಯೆ ಓಂ ದಿವ್ಯಾಕಾರಂ ಸರಾಜಾಕ್ಷಂ ವಾಹನಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಮೌಕ್ತಿಕೈ ಪುಷ್ಪರಾಗೈಶ್ಚ ನಾನಾ ರತ್ನ ವಿರಾಜದನಂ ರತ್ನ ಸಿಂಹಾಸನಂ ದಾರ ಪ್ರೀತ್ಯರ್ಥಂ ಪ್ರತಿರುಚ್ಯಮಾನ ಆಸನಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ
ఓం గజవక్త్ర నమస్తే సర్వాభిష్టప్రదాయక భక్తాపాద్యమయా దత్తం గృహణతరదానన పాదారవిందయ సమర్పయామి. ఓం గౌరీపుత్ర నమస్తే శంకర ప్రియనందన గృహాణార్ఘ్యమయా దత్తం గంధపుష్పాక్షరే హృదం అస్తయ సమర్పయామి. అనాథనాథ సర్వజ్ఞ గీర్వాణవరభోజద గృహాణాచమనిం దేవతభ్యం దత్తమయా ప్రభముఖే ఆచమనం సమర్పయామి. సమర్పయామి. ఓం ఆపరిస్తానవరస్తానవోజనరాజన మహేరణాయ తత్తస యోగశవతమోరసత్తస్య వాజయదేవః విశ్వదేవః తస్మారంగమామోజసర్గః ఆమాదరమందరదాన్ విశ్వమిత్ర వ్రణా సచేద వస్త్రార్తే అక్షరాం సమర్పయామి. యజ్ఞోపవీతం పరమం పవిత్రం ప్రజాపతయ సహజం పరస్తాత్ ఆయుష్యమగ్రం రజమం చ సప్రం యజ్ఞోపవీతం బలమస్తు తేజః యజ్ఞోపవీతార్తే అక్షరాం సమర్పయామి. చందద్వారం పరాదర్శాం నిత్యపృష్టాంగరేషణే ఈశ్వరీకం సర్వభూతానాం దివ్యగంధం ధారయామి. సర్వమంగళమాంగళ్యే శివే సర్వార్థసాధకే శరణ్యే త్రయంబకే గౌరీ నారాయణి నమోస్తుతే. చూర్ణం సమర్పయామి. రక్తం లంబోదరం శూర్పకర్ణకం రక్తవాససం రక్తగంధాని రక్తాంగం రక్తపుష్పైర్భోజనం కుంకుమచూర్ణం సమర్పయామి. మాల్యాదిని సుగంధిని మాల్యవై ప్రభో మయార్దాని పూజార్థం పుష్పాణి ప్రజగృహ్యతాం సమర్పయామి. ఓం సమగచ్చే గదంతశ్చ కపిలో గజకర్ణక సంవాదశ్చ వికట విఘ్నరాజ వినాయకః గౌరకేతుర్గణాధ్యక్ష బాలచంద్రో గజాననః ద్వాదశైనాని నామాని నరాజసామర్జసన్నః ప్రస్తాచదపకాశత్రవత్సనాదీయాన్ అభిరాజసాజగరత ఆనావరదక్షిణేన అభిసర్వేణ ప్రమృఢ ఇంద్రమానాస్మారాణాంత్వా గణపతిం భవామహే గవిం కవీనామపశ్రవస్తమం జ్యేష్ఠరాజం బ్రహ్మణాం బ్రహ్మణస్పద శృణ్వన్నోతిభిः సేదసాదనం. కరిష్యే. ఓం వినాయకాయ నమః. ఓం విఘ్నః. ఓం అగ్నిగర్వజద్దే నమః. ఓం ఇంద్రశ్రీప్రదాయ నమః. వాణీ బలప్రదాయ నమః. ఓం సర్వైశ్వర్యప్రదాయ నమః. ఓం సర్వతనయాయ నమః. ఓం సర్వప్రియాయ నమః. ఓం సర్వాత్మకాయ నమః. ఓం షష్ఠికత్రే నమః. ఓం దైవానేకాచ్యుతాయ నమః. ఓం శివాయ నమః. ఓం శుద్ధాయ నమః. ఓం బుద్ధిప్రియాయ నమః. ఓం శాంతాయ నమః. ఓం బ్రహ్మచారిణే నమః. ఓం గజాననాయ నమః. ఓం దైవాతురాయ నమః. ఓం అనుస్తుత్యాయ నమః. ఓం భక్తవిఘ్నవినాశకాయ నమః. ఓం ఏకదంతాయ నమః. ఓం చతుర్వాకవే నమః. ఓం శక్తి సంయదాయ నమః. ఓం చతురాయ నమః. ఓం లంబోదరాయ నమః. ఓం శూర్పకర్ణాయ నమః. ఓం హేరంబాయ నమః. ఓం బ్రహ్మవిత్తమాయ నమః. ఓం కాలాయ నమః. ఓం గ్రహపతయ నమః. ఓం కామిని నమః. ఓం సౌమసూర్యాగ్నిలోచనాయ నమః. ఓం పాశాంకుశధరాయ నమః. ఓం చండాయ నమః. ఓం గుణాతీతాయ నమః. ఓం నిరంజనాయ నమః. ఓం అకల్మషాయ నమః. ఓం స్వయం సిద్ధార్చితవదాయ నమః. ఓం బీజపూరకాయ నమః. ఓం అవ్యక్తాయ నమః. ఓం గదినే నమః. ఓం వరదాయ నమః. ఓం శాశ్వతాయ నమః. ఓం కృతినే నమః. ఓం విత్పత్ప్రియాయ నమః. ఓం వీతవయాయ నమః. ఓం చక్రణే నమః. ఓం ఇక్షుజాపత్రుతే నమః. ఓం అజ్జోత్పలకరాయ నమః. ఓం శ్రీదాయ నమః. ఓం శ్రీహేతవే నమః. ఓం సతశ్వరాయ నమః. ఓం కులాద్రిపతినే నమః. ఓం జటినే నమః. ఓం చంద్రచూడాయ నమః. ఓం అమరేశ్వరాయ నమః. ఓం నాగయజ్ఞోపవేదినే నమః. ఓం శ్రీకంఠాయ నమః. ఓం రామార్చితవదాయ నమః. ఓం ప్రతినే నమః. ఓం స్థూలకంఠాయ నమః. ఓం త్రైకత్రే నమః. ఓం సామఘోషప్రియాయ నమః. ఓం పురుషోత్తమాయ నమః. ఓం స్థూలతుండాయ నమః. ఓం అగ్రగణ్యాయ నమః. ఓం గ్రామణ్యే నమః. ఓం గణపాయ నమః. ఓం స్థిరాయ నమః. ఓం వృత్తాయ నమః. ఓం సుభగాయ నమః. ఓం శూరాయ నమః. ఓం వాగీశాయ నమః. ఓం సిద్ధిదాయ నమః. దౌర్వబిల్వప్రియాయ నమః. ఓం కాంతాయ నమః. పాపహారిణే నమః. ఓం కృదాగమాయ నమః. ఓం సమాహితాయ నమః. ఓం అక్రతుండాయ నమః. ఓం శ్రీప్రదాయ నమః. ఓం సౌమ్యాయ నమః. ఓం
भक्तकांक्षदाय नमः ओम अच्युताय नमः ओम केवलाय नमः ओम सिद्धाय नमः सच्चिदानंद विग्रहाय नमः ओम ज्ञानिने नमः मायायुक्ताय नमः ओम दान्ताय नमः ओम ब्रह्मिष्ठाय नमः भयवत्सदाय नमः प्रमत्तदैतवेदा नमः व्यक्तमूर्तये नमः अमूर्तकाय नमः पार्वती शृंगरोत्संग केलनोत्सवलालनाय नमः समस्त जगदाधाराय नमः वरमूषकवाकनाय नमः गणाधिपतये नमः ओम प्राणाय स्वाहा ओम अपनाय स्वाहा ओम ज्ञानाय स्वाहा ओम धनाय स्वाहा ओम धनाय स्वाहा ओम ब्रह्मणे स्वाहा अर्पिता महानैवेद्यं निवेदयामि कदलीफलसमेत गण्डद्वयनारिकेण महानैवेद्यं निवेदयामि तदा कर्पूरमण्डलनिराजनम् ॐ नमो व्रातपतये नमः ॐ गणाधिं महागणपतये नमः कर्पूरमङ्गलनिराजनं सन्दर्शयामि निराजनान्ते आचमनीयमाचमनीं समर्पयामि आचमन्यानन्तरे परिमलपत्रपुष्पाणिं समर्पयामि देवतरक्षां धारयामि ಗಣಪತಿಯನ್ನ ನಿಮ್ಮ ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿಕೊಳ್ಳಿ. ಮಕ್ಕಳಿಗೆ ಸದ್ಬುದ್ಧಿಯನ್ನು ಕೊಟ್ಟು ವಿದ್ಯಾಯೋಗವನ್ನು ಕೊಟ್ಟು ಮತ್ತೆ ಎಲ್ಲ ಕೆಲಸ ಕಾರ್ಯಗಳಲ್ಲಿ ನಿರ್ವಿಘ್ನವಾಗಿ ಎಲ್ಲ ಕೆಲಸ ಕಾರ್ಯವನ್ನು ನಡೆಸಿಕೊಟ್ಟು ನಮಗೆಲ್ಲ ಅನುಗ್ರಹವನ್ನು ಮಾಡಪ್ಪ ಅಂತೇಳಿ ಗಣಪತಿ करदुत परशंगं गणपाणिं कपलित पद्मरुचिं सुरपति वन्द्यं सुन्दं यजमानस्य कामाः सर्वोच्चदेवगुणविशेषणविशिष्टायां भगवदाग्नेय भगवत्कैङ्कर्यरूपं श्रीमन्नारायण प्रीत्यर्थं श्री परमेश्वर प्रीत्यर्थम् अस्मिन् आलयेन आचरित गिरिजा कल्याणमारे सवर्ण रजतं ताम्रवाकरकं सुगन्धोदकपूरित रत्नहाटकगोच चतुर्दिक्चतुरामोक्तविन्यस्य ओं केशवाय नमः ओं नारायणाय नमः ओं माधवाय नमः ओं गोविन्दा सुमनसः सौ अक्षताग दक्षिणाः दर्पक इति करकर तत्वायामि ब्रह्मणा वन्दवादस्य शास्तेजमान अविर्भिः अहेडमानवृणे शरणरेकां कावेरी ताम्रवर्णे शुभकरसरयो बाहुदानर्मदाख्यं याश्चन्यपुण्यनद्यनिखिलं विष्णोक परितमकसमायन्तदीपोत्सवानां गङ्गे जमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु पूजयामि सहस्रारं पट् ओम सहस्रारं पट् ओम सहस्रारं पट् ओम शङ्खं चक्रं च दापं परशुमशमिषं शूलपाशां वृषास्त्रं चक्रं क्लें कृष्णाय गोविन्दाय गोपीजनवल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने परकर्ममन्त्रेन्द्रोषधस्त्रे ज्वालापरिवृताय सर्वदीक्षोपरकराय सहस्रज्वालाय परमात्मने परञ्ज्योतिषे नमः ओं भुः आवागयामि वासुदेवाय वत्कर्मणि वल्लभाय तन्नो श्रीकृष्ण प्रचोदयात् आसनं कावेरी प्रियाय देमहि तन्न श्रीरङ्गनाथ प्रचोदयात् पादारविन्दयोगवाक्यं समर्पित वासुदेवाय देमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् मुखेः आचमनीयमाचमनीय तदाधन हेरणाय तक्षसयावश्यवतमो तस्य वादयते हनः विष्णुवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशात्मनाभाय नमः दामोदराय नमः संकर्षणाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः अनिरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः अशोकदाय नमः नरसिंहाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः उपेन्द्राय नमः हरे मदव्यासानेके एकदा भगवतस्तेजसः भगवतः कर्म करिष्यामि भगवान् पवित्रं वासुदेवं पवित्रं तत्पादोदकं वासुदेवः एषा पितरेषा भगवान् संकर्षणः एषा पितरेषा भगवान् प्रद्युम्नः एषा पितरेषा भगवान् अनिरुद्धः पुरुषप्रियदां सत्यप्रियदा प्रियदां इत्युक्तं सत्यमन्त्रं वाच्यये
शिवेन वा चक्षुषा पश्यताप शिवया तनवोपस्पृशतत्वचं मे सर्वागुम् अग्निगुम् प्रप्सुतो हुवेवो मयिमच्छोबलभोजो निदत्त मममानस्सुमर्जनः पवित्रेण विदर्शनेः यः पूतासपरातमा पुरन्तमा देवजनाः पुरन्तमनवो धिया पुरन्त विश्व आयवः जातवेद पवित्रवद पवित्रेण प्रणहिमा शुक्रेण देवदेज्यद अग्ने कृत्वा गृहोकं प्रणो यत्ते पवित्रमर्चषे अग्ने विदतमन्तरा ब्रह्मतेन पुनीमहे उभाभ्यां देव सविदः पवित्रेण सवेन दा इदं पृथगं हितं मल्लोकमतो अमुक्ता देवे देवै समावृताः सुखगाहि कृतश्रुतः ब्राह्मणेषु पृथगं हितं आत्मानप्रदेशनाः भगवान्यः पुरन्तमा शतोद्यामगम्भिरण्मयम् पूर्णं ब्रह्म पुनीमहे सोमस्वस्त्यावृणसमीच्या राम राम रामेति रमे रामे मनोरमे तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे राम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने प्रणवेवाकनं शत्तोदकस्नानं कार्कोटकाय विद्महे महानागाय धीमहि तन्नो वासुकी प्रचोदयात् आवायुधवासुकी देवताभ्यो नमः स्नानार्थे वस्तुपं कर्पूरमङ्गलनीराजनं सन्दर्शयामि इदं यदायोः स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमहे स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु अष्टमादशमिदमग्रवीरम् इन्द्रस्तोमेन पञ्चदशेन मध्यमिदं वातेन सागरेण रक्षा आयुष्मन्तं वर्चस्याध्यक्षम् इममिन्द्रऋषभं कृण ओष्णकोशेन भक्ष्यम् एकायत्वाय शतशारदाय शतकं सरप्यायसे वर्चसे जीवात्मनिपुण्याय शतमानं भवति शताय पुरुषश्रेन्द्रियायुष्येवेन्द्रिये प्रतिष्ठते ॐ गौरीर्मिमाजलिलानतक्षत्ये पदेति पदे सा चतुष्पदे अष्टापदे नवदे भोदे सहस्राक्षरमेयोऽन्यन श्रीदेवी प्रथमनामं द्वितीयममृतोद्भवे तृतीयं कमलप्रोक्तं चतुर्थं कान्तशोभने पञ्चमा विष्णुपत्नीं च षष्ठमा वैष्णवे तथा सप्तमां वरारोहिणी अष्टमां वरिवल्लभे नवमां साग्निने देवे दशमां देवदेवते एकादश महालक्ष्मी द्वादशां करुणानिधे ॐ यशस्करं बलवन्तं प्रपत्तं तमेव राजादित्यपतिरपकोह सन्निमागं सवेदर्शय सौभाग्यमस्त्वेदत्वायातास्तं विपरेतना अस्य विज्ञानाय भोजानि देयते तस्य शं मानो आसीत् विलक्षणम् आयुरिन्न प्रदीर्यताम् आनन्दा चक्षुषा वयम् जीवा ज्योतिर्षेमहे स्वज्योतिरामृताम् श्रोत्रेण भद्रमदशुण्मं दिशो सत्यम् श्रोत्रेण वाचं बहुदोषं देवसेनाय नमः ॐ सुदाय नमः ॐ स्वाहाय नमः ॐ मातृभ्यो नमः कृते कुलदेवताभ्यो नमः कुलदेवता श्री उमामहेश्वरम् आवाहयामि ब्राह्म्ये नमः माहेश्वर्ये नमः कौमारे नमः वैष्णवे नमः बालाहे नमः ओम इंद्राण्ये नमः ओम चामुण्डाय नमः ओम गणपतये नमः ओम दुर्गाय नमः ओम क्षेत्रपालाय नमः वास्तवस्पतये नमः ओम शक्तिमेव देतावनावनन्ताय त्रयेरामनसाभद्रता अत्र सकाय शक्यान्यान्ये भद्रेषां लक्ष्मीर्निहितादिवाची मंगलम बहु नाम दे देवतामावाहयामि नाम दे देवतामावाहयामि नाम दे देवतामावाहयामि स्वाहा दे देवतामावाहयामि ध्यायामि ध्यानं समर्पयामि
आवाहयामि आसनं रत्नसिंहासनं समर्पयामि पादारविन्दयोः पाद्यं पाद्यं हस्तारविन्दयोर्घ्यमर्घ्यमुखेः आचमनीयमाचमनीं समर्पयामि गङ्गे चमनै चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धकावेरी सकल तीर्थस्नानं समर्पयामि स्नानार्थे इमं वस्त्राणि दिवसावसादयो अवादृतमृतानि विश्वरतेन मित्रावरुणासते वस्त्राध्यक्षतां समर्पयामि यज्ञो भवेदं वरमं पवित्रं संदर्शयामि साक्षात् प्रत्यक्ष दीपं संदर्शयामि कदलीफलादि महानैवेद्यं निवेदयामि कृतं त्वा सत्येन कर्पूरमङ्गलनिराजनं संदर्शयादेवा अवन्तु शोभायै पितरोर्वदन्तो यडयेहि ओम अतिथिर्भ्यारतिरन्तरिक्षमतिर्माता स पिता स पुत्रः विश्वे देवा अतिथिः पञ्चजना अतिथि ओम प्रणो देवी सरस्वती वाजेर्वाजिनीवती धीरामवित्रयवतो ओम सरस्वते ಶೋಭನಂ ಹೇಳಿ ಸರ್ ಮಾತಾ ಪಿತಾ ಶುದ್ಧಿ ಮಾಡ್ಕೊಂಡಿದ್ದೀವಿ ಮತ್ತೆ ಕಂಕಣವನ್ನ ಕೈನಲ್ಲಿ ಕಟ್ಟಿಸಿದ್ದೇವೆ ಆಚಾರ್ಯ ದೀಕ್ಷಾಧಿಕಾರ ಯೋಗ್ಯತಾ ಸಿದ್ಧರ್ಥಂ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ ನೀವು ಭಗವಂತನ ಮಟ್ಟೆ ಪೂಜೆಯನ್ನು ಮಾಡಬೇಕಾದ್ರೆ ನಿಮಗೆ ಆ ಭಗವಂತನ ಅನುಗ್ರಹ ಪ್ರಾಪ್ತಿಗೋಸ್ಕರವಾಗಿ ನಿಮಗೆ ಅಧಿಕಾರವನ್ನ ನಾವು ಕೊಟ್ಟಿದ್ದೀವಿ ಭಗವಂತನ ಮಟ್ಟೆ ಹಿರಿಯರೆಲ್ಲರೂ ಬರ್ತಾರಂತೆ ಬಂದು ನೀವು ಮಾಡುವಂತ ಪೂಜೆ ನೋಡಿ ನಿಮ್ಗೆ ಆಶೀರ್ವಾದವನ್ನು ಮಾಡಿ ಆಚೆ ಹೋಗ್ತಾರಂತೆ ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ನಿಮ್ಮ ಹಿರಿಯರನ್ನು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿಕೊಳ್ಳಿ ಈ ಒಂದು ಸನ್ನಿಧಿಯಲ್ಲಿ ನಾವು ಗಿರಿಜಾ ಕಲ್ಯಾಣವನ್ನು ಮಾಡಿಸ್ತಾ ಇದ್ದೀವಪ್ಪ ನಮಗೆ ಹೆಚ್ಚಿಗೆ ಆಯಸ್ಸನ್ನು ಕೊಟ್ಟು ಆರೋಗ್ಯವನ್ನು ಕೊಟ್ಟು ಉತ್ತರೋತ್ತರವಾಗಿ ಪೂರ್ವದ್ವಾರೆ ಋಗ್ರೂಪೆ ಶಶೋತ್ನನಾಮ್ನಿ ಅಶ್ವಸ್ತಧಾರಣೆ ಓಂ ಲಂಇಂದ್ರಾಯ ನಮಃ ಸ್ವಸ್ತಿದ ರಕ್ತಧ್ವಜಯ ಆನೆಯ ಆರಾಧನೆಯ ಪೂರ್ವದ್ವಾರೆ ಸಂಸದ ಸಮಸ್ತ ದೇವತಾಭ್ಯೋ ನಮಃ ಸಪ್ರೀತ ಸಪ್ರಸನ್ನ ವರದಾ ಭವಂತು ದಕ್ಷಿಣದ್ವಾರೆ ಯಜರ್ರೋಪೆ ಔದುಂಬ್ರಧಾರಣೆ ಓಂ ಯಂ ಯಮಾಯ ನಮಃ ಸ್ವಸ್ತಿದ ಪೀತಧ್ವಜಯ ಓಂ ಪುಂಡರೀಕಾಯ ನಮಃ ಓಂ ವಾಮನಾಯ ನಮಃ ಗಂಬಯಃ ಸವಜ್ರವೈಡರ್ಯ ಓಂ ಆನಂದನಾಯ ನಮಃ ಓಂ ಆನಂದನಾಯ ನಮಃ ಓಂ ಯಜುರ್ವೇದಾಯ ನಮಃ ವಾಕ್ಯಗಂಧಾಧರ್ಪೆಚ್ಚ ನೈವೇದ್ಯಾಂತೆ ಸರ್ವೋಪಚಾರ ಪೂಜಾಃ ಅತ ಯಜುರ್ವೇದವಡನಂ ಭವಂತಂ ಗುರುವಂತೋ ಉತ್ತರದ್ವಾರೆ ಅಥರ್ವರೋಪೆ ಸಹೋತ್ರನಾಮ್ನಿ ಪ್ರಕ್ಷತೋರಣೆ ಓಂ ಸಂ ಸೋಮಾಯ ನಮಃ ಸಪ್ರೀತಾ ಸಪ್ರಸನ್ನ ವರದಾ ಭವಂತು अष्टदिक्पालकादे देवताभ्यो नमः पूर्वदिक्भागे इन्द्रं माषदस्पृहामहे जनेभ्यः अस्माकमस्तके बलः साङ्गं सायुधं सवानं शक्ति सपत्नी सपुत्रा सपरिवारसमेतं सर्वालङ्कारभूषितम् इन्द्रं लोकपालकम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि अस्किं धोतवृणीमहे होतारं श्वेदसम् अस्य यज्ञसुकृतम् साङ्गं सायुधं सवाहनं शक्ति सपत्नी सपुत्रा सपरिवारसमेतं सर्वालङ्कारभूषितम् अग्निं लोकपालकमावाहयामि स्थापयामि पूजयामि ओम इमै यमप्रस्तरमाहि सीताञ्जलोऽपि पितृभिः संविधानः आत्मामन्त्रः कविशस्तवहन्त्रे नारायण हविषामादयस्व साङ्गं सायुधं सवानं शक्ति सपत्नी सपुत्रा सपरिवारसमेतं सर्वालङ्कारभूषितम् इमं लोकपालकमावाहयामि स्थापयामि पूजयामि ते देवे निरुदिते भवन्तदामग्रीवा सविजत्यम् इदं तद्विश्याम्यायुषो नमध्य तथा जगवद्य प्रमुक्तः साङ्गं सायुधं सवानं शक्ति सपत्नी सपुत्रा सपरिवारसमेतं सर्वालङ्कारभूषितम् निरुदिं लोकपालकमावाहयामि स्थापयामि पूजयामि ब्रह्मणवन्दवानस्तमावाहयामि स्थापयामि पूजयामि जगतस्तस्तु शस्पतिं द्वयं जन्ममपसे होमहे वयं पूषानो यथा वेदसावशत्रुते रक्षिता वायुरस्य साङ्गं सायुधं सवानं शक्ति सपत्नी सपुत्रा सपरिवारसमेतं सर्वालङ्कारभूषितम् ईशानं लोकपालकमावाहयामि स्थापयामि पूजयामि मध्ये महागणपतये नमः ओम
त्यागे नित्यं गणेशं परमगुणयतं ध्यानतं तं प्रणेत्रमाय नमः दक्षिणस्य मज्ञानाय नमः वारण्यम् अवयरज्ञाय नमः उदिच्यमनैश्वर्य दैजङ्कराय नमः वैकारङ्कराय नमः सत्त्वगुणाय नमः रजोगुणाय नमः तमोगुणाय नमः वायुवात्मने नमः आकाशात्मने नमः जीवात्मने नमः अग्निमण्डलाय नमः सोममण्डलाय नमः सूर्यमण्डलाय नमः ब्रह्मणे नमः विष्णवे नमः ईशानाय नमः सनत्कुमाराय नमः ओम सनकाय नमः सनन्दाय नमः दुर्गाय नमः विघ्नेशाय नमः नारदाय नमः गुरुवे नमः परमगुरुवे नमः परमेष्ठिने नमः मध्ये श्री उमा महेश्वराभ्यं नमः कूर्मादिं दिव्यलोकं तदनकारिजं विष्णोरुस्पश्यवादिनः सुरभिनामकाकरत्प्रणः योगं शितारिषद यतिस्नाय नमः श्रेष्ठाय नमः रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रपतनाय नमः सर्वभूतगमनाय नमो मनोन्मनाय नमः जगस्नानं समर्पयामि स्नानं जगरिष्येन सिज्योतिरसितेजोऽसि देवो वत्सवितोत्पुनात्तच्चित्रेण पवित्रेण वसौ सूर्यस्य रश्मिभिः आद्येन स्नापयामि आद्यस्नानानन्तरं शुद्धोदकस्नानं समर्पयामि अघोरेभ्यो दघोरेभ्यो घोरघोरधरेभ्यः सर्वेभ्यः सर्वशर्वेभ्यः सन्तोषदेः मदनक्तमदोषस्य मदवत्पार्थिवगं व्रजः मदज्योरस्तनः पिता मदवान्नो वनस्पतिर्मदभागम् अस्तु सूर्यः माद्भिर्गावो भवन्तु नः मधुना स्तपयामि तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः शर्करस्तारं समर्पयामि शुद्धोदकस्तारं समर्पयामि ईशानः सर्वविद्यानामेश्वरः सर्वभूतानां ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो फलस्तानाट्यं करिष्येयाः फलनीर्याः फलापुष्पायाश्च पुष्पिणीः बृहस्पति प्रचोदास्तारावञ्चन् गगोहसः फलोदकेनास्तपयामि परस्तारं समर्पयामि ओम बलस्नायिक मंगलस्नानेಲ್ಲ ಮಾಡಿಸ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತೀರಿ ನೀವು अस्तोकाभूतमेकं शंशमनिशं रुद्रानुवाकाञ्जपन्न ब्रह्माण्डव्याप्तदेहभासमानाभुजङ्गैः कण्ठे कालाकपर्दकल्लशकलाष्टको दण्डहस्ताः रक्षारुद्राक्षभूषप्रदेवराशाम्भवा मूर्तिभेदाः कामष्टमे कामष्टमे सौमनष्टमे भद्रष्टमे श्रेयष्टमे वस्यष्टमे यशष्टमे भगष्टमे श्रवेणष्टमे दत्ताचमे दत्ताचमे शिवमनः शिवमभोवते नमः शिवाशरव्यायातपदया रुद्रमणया याते रुद्रशिवा तनोरघोरापापानि तया न सर्वाशन्तमया गिरिशन्ताभिजाकशीः यामिषिङ्गिरिशन्तहस्ते विभक्ष्यस्तमे शिवाङ्गिरित्रतां कुरुमाय पुंसे पुरुषं जगत् शिवेन वजसा त्वा गिरिशाच्चावदामसे यथा नः सर्वमिज्जगदक्ष्मकं सुमना असत् अद्धमोचरजवत्ता प्रथमो देव्योऽभिषेकः सहस्रशो वैशाखमेण हेमहे असौ योगसर्पति नीलग्रीवो विलोहितः उदैनं गोपा अपृष्णदशन्नचार्यः राय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय महादेवाय नमः नमो हिरण्यवाहवे शैलान्ये निशाञ्जपतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनापतये नमो नमः सस्पिञ्जराय त्रिषीमते पतीनां पतये नमो नमो पप्लुषाय विद्यादेवस्कृतायोषधीनां पतये नमो नमः उच्चैर्घोषाय कन्देते पत्नीनां पतये नमो नमः कृष्णगन्धाय पतये सत्त्वनां पतये नमः समानाय व्याधिनां व्याधिनीनां पतये नमो नमः भगवाय निषङ्गिणे स्तेनानां पतये नमो नमो निषङ्गिणे शलिमते तस्कराणां पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते कायोनां पतये नमो नमो निचेरमे परिचरायारण्यानां पतये नमो नमः सकाविभ्याजिनागं सद्भ्योमुष्णता पतये नमो नमः शिवभ्यो लग्नब्जरभ्यः प्रकृन्तानां पतये नमो नमः कृष्णेशने गिरिजराय कुलुञ्चानां पतये नमो नमः शिवभ्योस्माविभ्यश्च नमो नमः आतङ्वानेभ्यः प्रतिदानेभ्यश्च नमो नमः आयुच्छद्भ्यो कृष्णभ्यश्च नमो नमः सद्भ्यो विद्यभ्यश्च नमो नमः आसीनेभ्यः शयानेभ्यश्च नमो नमः सर्वभ्यो जागृतभ्यश्च नमो नमः तिष्ठभ्यो धावद्भ्यश्च नमो नमः सखाभ्यः समापतिभ्यश्च नमो नमः अश्वेभ्यः अश्वपतिभ्यश्च नमः नमः
अग्नेभ्यो विविध्यन्तेभ्यो नमो नमः भस्त्रकं मदेभ्यो नमो नमः मुक्तेभ्यो कृत्सपदिभ्यो नमो नमो व्रातेभ्यो व्रातपदिभ्यो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यो नमो नमो गुरुभ्यो विष्णुभ्यो नमो नमो रथेभ्यो रथपतिभ्यो नमो नमः सेनाभ्यः सेनानिभ्यो नमो नमः क्षत्रभ्यः सङ्ग्रहेभ्यो नमो नमः सख्यो रथकारेभ्यो नमो नमः पुरालेभ्यः कर्माभ्यो नमो नमः पुण्यष्टेभ्यो निषादेभ्यो नमो नमः सन्मकृभ्यो नमो नमः शनिभ्यो नमो नमः स्वभ्यो बलिभ्यो नमः नमो नमाय चन्द्राय नमः सर्वाय नमः नमो नीलग्रीवाय श्रीग्रीवाय नमः कपतिने चतुर्थगेधाय नमः सहस्राक्षाय नमः सुतंगरे नमः यशाय विष्णाय नमः मेरुष्टमाय जयशुमते नमः रस्वाय नमः नमः भक्ते वर्षीयसे नमः वृद्धाय संवृद्धने नमः अग्रियाय चक्रधाय नमः श्वेताय नमः शुद्धियाय शिभ्याय नमः पूर्ण्याय वसन्याय नमः सोदस्याय दधिकाय नमः ज्येष्ठाय कनिष्ठाय नमः पूर्वजाय च परजाय नमः मध्यमाय च प्रगल्भाय नमः जगन्याय बुद्धियाय नमः सौभ्याय नमः प्रजाय नमः याम्याय च चैन्याय नमः उभयाय च कल्याय नमः श्लोक्याय प्रसान्याय नमः वन्याय च कक्षाय नमः श्रवाय विश्वाय नमः आशुषेनाय च आशुषाय नमः शूराय च विघ्नने नमः धर्मिणे च वरोधिने च नमः बिल्विने च कवचने च नमः शुश्रुतवेदाय च नमो दुन्दभ्याय च अन्याय च नमो दुष्टवे च प्रमुषाय च नमो दूताय च प्रहिताय च नमो न्याय च नमः कपतिने च भस्मये च नमो गोष्ठाय च गर्गाय च नमः स्तल्काय च गेकाय च नमः काट्याय च कपरेत्राय च नमो हृदयाय च निवेष्ट्याय च नमः पाकुत्सव्याय च रजसाय च नमः शिशाय च हरिकाय च नमो लोभ्याय च लभ्याय च नमो ऊर्जाय च शूर्याय च नमः पुण्याय च नमः शक्त्याय च नमः गुणमानाय च विद्यते नमः कृते च प्रकृते च नमो विक्रियेभ्यो देवानागभृतयेभ्यो नमो विक्षेणकेभ्यो नमः विचित्रकेभ्यो नमः निहतेभ्यो नमः निहत्येभ्यः द्रापे अन्धसस्पते दरिद्रनीललोहिता पुरुषाणामेषां ब्रह्मणेनो मानो महान्तमुदमानो अर्भकम्मानो क्षत्रमुदमानो उक्षितमानोमदीः पितरमोदयमित्पन्तो नमसा विदेमते आरात्ते गोभ्रौदौरुषग्ने क्षेत्रीराय सुन्नमस्ते ते अस्तु नमोतनोतिदेव भृभ्यजातमशं भगवद्भ्यस्तनस्तमेकस्तोकाय तनयाय मृणयामि रुद्रादिभूम्याः वदन्वान् जन्मसे अस्मिन् महत्यर्णये तरिष्ये भवादीनग्रीवाचिकण्ठा रुद्र उपश्रिताः क्षेषस्मिन् नीलग्रीवा विलोहिताः भूतानामधिपतयो शिखासक्रपतिनः विद्यन्ते पात्रेषु भूयागं दिशो रुद्रावितस्फुरे प्रयोजने वदन्वान् जन्मसे नमो रुद्रेभ्यो ये प्रदशर्वास्तेभ्यो नमस्ते रावणे तृतेयं विष्मायश्च नाग्वे स्थितं भोजं भोजधामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं वन्दनां मृत्योर्मक्षेयमामृता यो अप्सुय ओषधेषु यो रुद्रो विश्वाभुवनाभिवेश तस्मै रुद्राय नमो अस्तु विष्णुभे तदोजं शिवाभिमर्शनः सहस्रमयुतं पाशा मृत्योमत्यायः भगवते रुद्राय विष्णुवे मृत्युर्मे पाहि प्राणानां ग्रन्थिरसि रुद्रो मा विशान्तरान्नेनाप्यायस्व अष्टमे प्रसवष्टमे प्रयतिष्टमे प्रसिद्धिष्टमे धेतिष्टमे कलष्टमे स्वरष्टमे शोकष्टमे शावष्टमे सुदिष्टमे ज्योतिष्टमे सुवष्टमे प्राणष्टमे दक्षष्टमे बलष्टम ओजष्टमे सहष्टम आयुष्टमे धनाष्टम आत्माष्टमे धनुष्टमे शर्वष्टमे पर्वतमे गाष्टमे बेभष्टमे जयमाष्टमे महिमाष्टमे वलिमाष्टमे प्रतिमाष्टमे वर्षमाष्टमे द्रागयाष्टमे वृद्धंष्टमे वृद्धिष्टमे सूक्तंष्टमे सुगतंष्टमे वित्तंष्टमे वेद्यंष्टमे भूतंष्टमे भविष्यंष्टमे सुविगंष्टमे सुमतंष्टमे कृप्तंष्टमे कृप्तिष्टमे मतिष्टमे सुमतिष्टमे षष्टमे भगष्टमे द्रविडंष्टमे यन्ताष्टमे दत्ताष्टमे क्षेमष्टमे दुजिष्टमे विष्टुष्टमे महष्टमे संविष्टमे काष्टमे कृतंष्टमे मधुष्टमे सख्यष्टमे सबीजिष्टमे कृषिष्टमे वष्टिष्टमे जैत्रंष्टमे बहुष्टमे बहुष्टमे भूयष्टमे पूर्णष्टमे पूर्णतरंष्टमे क्षितिष्टमे भूयाष्टमे नष्टमे क्षुष्टमे आष्टमे उत्काष्टमे कल्वा आष्टमे गोधूमा आष्टमे मसुरा आष्टमे प्रियंगवष्टमे नमश्च
वामदेवाय नमः ओम विरूपाक्षाय नमः ओम कपर्दिने नमः ओम नीललोहिताय नमः ओम शंकराय नमः सरनागाय नमः ओम त्रैमूर्तये नमः अनीश्वराय नमः ओम सर्वज्ञाय नमः ओम परमात्मने नमः सोमसौर्याग्निलोचनाय नमः अविशे नमः ओम यज्ञमायाय नमः ओम सोमाय नमः ओम पंचपुत्राय नमः ओम सदाशिवाय नमः विश्वेश्वराय नमः ओम स्थाणवे नमः ऐर्वत्याय नमः ओम दिगंबराय नमः ओम अष्टमूर्तये नमः अनेकात्मने नमः ओम सात्विकाय नमः ओम शुद्ध विग्रहाय नमः ओम शाश्वताय नमः कंडपरशवे नमः अजाय नमः पाशा विमोचकाय नमः ओम मृडाय नमः पशुपते नमः ओम देवाय नमः महादेवाय नमः अव्ययाय नमः अरये नमः पोषदन्तपदे नमः अव्यग्राय नमः ओम दक्षाध्वराय नमः अराय नमः मगनेत्रपदे नमः अव्युक्ताय नमः सहस्राक्षाय नमः सहस्रपदे नमः अपवर्गाय नमः अनंताय नमः ओम तारकाय नमः परमेश्वराय नमः अष्टोत्तरशतनामावळि पूजा समर्पयामि महागौर्यै नमः ओम कुंकुमार्चन पूजां च करिष्ये ओम श्री महागौर्यै सोमसूर्य प्रचद्वयाय नमः अंबाय नमः ओम अंबिकाय नमः अंबुजधराय नमः अंबुरूपाय नमः अप्यायन्ये नमः ओम स्थिराय नमः शिवप्रियाय नमः शिवंकस्ताय नमः ओम शोभनाय नमः ओम शंभनाशन्ये नमः ओम गड्गस्ताय नमः मातृप्रियाय नमः मातृगणसेविताय नमः मातृगाय नमः माधव्ये नमः माध्वन्यासनाय नमः मुदिरीक्षणाय नमः ओम प्रेमोदरूपाय नमः मोदकर्ये नमः रूपाय नमः स्वास्थ्ये नमः संपत्ति नमः सर्वदुत्तमाय नमः अपनिवारणे नमः मुक्तसुलभाय नमः करुणामाय नमः कलावत्ये नमः कलामूलाय नमः कलाकलित विग्रहाय नमः गणसेविताय नमः गणेशाय नमः गतये नमः गमनवर्जिताय नमः ईश्वर्ये नमः ओम प्रशक्वत्वद्भाय नमः ओम प्रभाय नमः महामाये नमः मातंगे नमः लोकाय नमः लोकाय रचना भवते द्वादश मासाः संवत्सरा सत्रं ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ महामणिभूषितलिङ्गं फणिपतिवेष्टितशोभितलिङ्गं दक्षसुयज्ञविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गं पङ्कजहार सुशोभितलिङ्गम् सर्वसमुद्भवकारणलिङ्गम् अष्टदरिद्रविनाशकलिङ्गं ಎಲ್ಲರೂ ಆ ಪರಮೇಶ್ವರನನ್ನು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿಕೊಳ್ಳಿ. ಅಭಿಷೇಕ ಪ್ರಿಯೋ ಶಿವ ಎಂಬ ಹಾಗೆ ಅಭಿಷೇಕದಿಂದ ಅವನು ಸಂಪ್ರೀತನಾಗ್ತಾನಂತೆ. ರುದ್ರವನ್ನು ಹೇಳುವುದರಿಂದ ಜೈ ಆಂಜನೇಯ ವರದ ಗೋವಿಂದ ಪಾರ್ವತಿ ಪದಯೇ ಹರ ಹರ ಮಹದೇವ ಜೈ ಬೋಲೋ ಶ್ರೀ ಉಮಾ ಮಹೇಶ್ವರ ಕೇ ಸ್ವಾಹ. इति मंत्रेण यज्ञानानग्नो निक्षिप्य ओम स्वाहा प्रदक्षिण पार्श्वदेवी मामृषदं दद विप्रदक्षिणस्तयत्तशक्तिमन्नं सर्वं सर्वं ताम्रं नमामि कृतपात्रं च धारयन् नैषादाय नमः विचक्राय स्वाहा सरसे स्वाहा सुचक्राय स्वाहा शिखादं सप्तजिह्वकं वरदं शक्त्यस्तं च विप्राणं सुक्षुवो तद अपितितं चर्मधर्मामितरं करे काले कराले सुमनाले विदधूम्रये वपि अग्निपुरुषाय नमः ज्ञानं समर्पयामि अस्मिन् अग्निजनसां तत्तं तिलानागर्षमिश्रान् अग्निमन्त्रेण षोडशावधिं करिष्ये ओम वैश्वनरायुग्निकेर्वालिलाय धीमहि तन्नो अग्नि प्रचोदयात् स्वाहा. वैश्वनरां सम्पादयामि स्वाहा उपनिष्कलं सम्पादयामि स्वाहा समावर्तनं सम्पादयामि स्वाहा विवाहं सम्पादयामि स्वामत्यवं भवस्वं भवस्वं भूत्भवस्व सर्वप्राचन्तात् श्रीमन् महाविष्णुवे स्वाविष्णुवे परमात्मनाय नमः. अतये नमः कस्व अनवदे नमः कस्व सरस्वती नमः कस्व देव सविता प्रासावे ओम आधार शक्ति
स्वाहा कर्मकालाग्नि स्वाहा अनंताय स्वाहा तरण्ये स्वाहा अधर्माय स्वाहा धर्माय स्वाहा अज्ञानाय स्वाहा ज्ञानाय स्वाहा अवैराग्याय स्वाहा वैराग्याय स्वाहा अनैश्वर्याय स्वाहा ऐश्वर्याय स्वाहा ऋग्वेदाय स्वाहा यजुर्वेदाय स्वाहा सामवेदाय स्वाहा अथर्ववेदाय स्वाहा औदंगराय स्वाहा तैजंगराय स्वाहा वैकारंगराय स्वाहा सत्पुरुषाय स्वाहा रजोगुणाय स्वाहा तमोगुणाय स्वाहा वक्मंडलाय स्वाहा सोममंडलाय स्वाहा सूर्यमंडलाय स्वाहा ब्रह्मणे स्वाहा विष्णुवे स्वाहा ईशानाय स्वाहा ओम सनत्कुमाराय स्वाहा ओम सनकाय स्वाहा ओम सनंदाय स्वाहा ओम दुर्गाय स्वाहा ओम विघ्नेशाय स्वाहा नारदाय स्वाहा गुरवे स्वाहा परमगुरवे स्वाहा परमेष्ठिने स्वाहा मध्यवं भवस्वाहा ओम भवस्वाहा सूर्याय नमः प्रजापतये नमः ओम अत महागणपति अवने विनियोगः ओम मोदकपुडी इब्बರು ಕೈಲು मोदकपुडी ओम गणानां त्वा गणपतिं ववामहे कविं कवीनामुपमश्रवस्तवम् ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पद आनशृण्वन्नोतिभिस्सीदसादनग् स्वाहा ओम गणानां त्वा गणपतिं ववामहे कविं कवीनामुपमश्रवस्तवम् ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पद आनशृण्वन्नोतिभिस्सीदसादनग् स्वाहा ओम गणानां त्वा गणपतिं ववामहे कविं कवीनामुपमश्रवस्तवम् ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पद आनशृण्वन्नोतिभिस्सीदसादनग् स्वाहा ओम गणानां त्वा गणपतिं ववामहे कविं कवीनामुपमश्रवस्तवम् ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पद आनशृण्वन्नोतिभिस्सीदसादनग् स्वाहा ओम गणानां त्वा गणपतिं ववामहे कविं कवीनामुपमश्रवस्तवम् ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पद आनशृण्वन्नोतिभिस्सीदसादनग् स्वाहा ओम गणानां त्वा गणपतिं ववामहे कविं कवीनामुपमश्रवस्तवम् ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पद आनशृण्वन्नोतिभिस्सीदसादनग् स्वाहा ओम गं गणपतये नमः स्वाहा गं गणपतये स्वाहा ओम गं गणपतये नमः स्वाहा गं गणपतये स्वाहा गं गणपतये नमः स्वाहा गं गणपतये स्वाहा ओम गं गणपतये नमः स्वाहा ॐ गं गणपतये स्वाहा एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् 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 स्वाहा गणानां त्वा गणपतिं ववामहे कविं कवीनामुपमश्रवस्तवम् अस्य जमानस्य ज्येष्ठपत्रिकारत्नस्य स्वाति नक्षत्र तुलाराशिजात रोहिणी नाम्न्यः सह कुटुम्बानाम् अनुकूलं प्रेतवर्यच्च प्रतिकूलं नाशयनाशय आपदो नाशयनाशय आयुर्वर्धेवर्धय सकलमनोरथं साधय साधय श्रीं प्रीं क्लीं ॐ गं गं गणपतये वरवरद सर्वजनन्यवशमानाय स्वाहा ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पद आनशृण्वन्नोतिभिस्सीदसादनग् स्वाहा गणानां त्वा गणपतिं ववामहे कविं कवीनामुपमश्रवस्तवम् अस्य जमानस्य द्वितीयपत्रिकारत्नस्य स्वाति नक्षश्री वृषभ नक्षत्र वृषभराजात स्वाति नाम्न्याः सह कुटुम्बानाम् अनुकूलं प्रेचपर्यच्च प्रतिकूलं नाशयनाशय आपदो नाशयनाशय सम्पदा वर्धय आयुर्वर्धय वर्धय सकलमनोरथं साधय साधय श्रीं प्रीं क्लीं ॐ गं गं गणपतये वरवरद सर्वजनन्यवशमानाय स्वाहा ब्रह्मणस्पद आनशृण्वन्नोतिभिस्सीदसादनग् स्वाहा गणानां त्वा गणपतिं ववामहे कविं कवीनामुपमश्रवस्तवम् अस्य जमानस्य मनोरथं साधय साधय श्रीं प्रीं क्लीं ॐ गं गं गणपतये वरवरद सर्वजनन्यवशमानाय स्वाहा ज्येष्ठराजं ब्रह्मणात् अपरस्तात् अवोत्तरात् अवदक्षिणात् अवचोद्वात् अवाधरात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् स्वाहा अतीतरातिभीकरं नवोदितर्गभास्वरं ममत्सुरारि निर्जरत्नताधिकापतुत्करम् सुरेश्वरं निधीश्वरं गजेश्वरं गणेश्वरं महेश्वरं तमार्चने परात्परं निरन्तरं स्वाहा
चार्यावरणादेव सदनन्तरम् अनुस्वारपरधरः अर्धे तुलसितं तारेण रुद्धम् एतत्त्वमनुस्वरूपं कारपूर्वरूपम् अकारोपत्यमरूपम् अनुस्वारश्चाञ्चरूपम् बिन्दुरुत्तररूपं नादसन्धानं सगुंहिता सन्धिः सैषा गणेश विद्या गणकर्षिः नित्युद्गायत्री यन्तः श्रीमहागणपति देवता ॐ गणपतये नमः स्वाहा कान्तकान्तकान्तकान्तकात्मजम् अचिन्त्यरूपमन्तहीनमन्तराय कृन्दनम् प्रदन्तरे निरन्तरं वसन्तमेव योगिनं तमेकदन्तमेव वर्तमानवेशयन्नमृतमत्यञ्चैरण्येन देवोग्यादि भुवनानि पश्यन् सत्येन सवर्तमाननिवेशेन मृतमत्यञ्चाहिरण्येन सवितारतेन देवो याजहुराविपश्यन् स्वाहा सत्येन वर्तमाननिवेशेन मृतमत्यञ्चैरण्येन सवितारतेन देवोग्यादि भुवनानि पश्यन् स्वाहा होदारं श्वेन समस्य स्वाहा रुद्राय प्रजेन समेतोष्टमव्यदविसेवोचैमशन्नमृत सूर्यग्रस प्रत्यदेवत रुद्राय स्व आदित्याय विद्महे सहस्रगणाधिमहे तन्नः सूर्यप्रचोदयात् स्वाहा प्रचोदयात् स्वाहा सूर्यग्रह ये दोष परिहारोस्त सत्यासन्तेजमानस्य कामः ओम अप्यायस्य समेतते विश्वदस्व वृष्टियं भवावाजसङ्गते स्वाहा आप्यायस्य समेतते विशदस्तोमरश्मियं भवावाजस्य सङ्गते स्वाहा ओमाप्यायस्य समेतते विश्वदस्य वृष्टियं भवावासङ्गते स्वाहा ओमाप्यायस्य समेतते विशदस्तोमरश्मियं भवावाजस्य सङ्गते स्वाहा ओमाप्यायस्य समेतते विश्वदस्य वृष्टियं भवावासङ्गते स्वाहा ओमाप्यायस्य समेतते विशदस्तोमरश्मियं भवावाजस्य सङ्गते स्वाहा ओमाप्यायस्य समेतते विश्वदस्य वृष्टियं भवावासङ्गते स्वाहा ओमाप्यायस्य समेतते विशदस्तोमरश्मियं भवावाजस्य सङ्गते स्वाहा ओमाप्यायस्य समेतते ॐ अप्समे सोमो प्रवीदन्तर्विश्वानिवेशद अग्निश्च विश्वशम्भुवमापश्च विश्वभेषजे स्वाहा ैर्मिमाय सलिलानुदक्षत्ये कवले द्विपदे साजुष्पदे अष्टापदे नवपदे बभूषे सहस्राक्षरा प्रमेद्वमन् स्वाहा आत्रैसात्मिकरोहिणी चाय देवतन्नो चन्द्रवजुदे स्व आत्रैसात्मिकरोहिणी च तन्नो चन्द्रवजुदे स्व चन्द्रग्रह एदो शौर्यारस्त सत्या सन्तु यजमानस्य कामः अग्निर्मोदाजिवकगत्पतिपृथिव्यायमपागमरेटागं सुजन्मनि स्वाहा अग्निर्भोर्धाजिवकवत्पतिपृथिव्या अयम् अपागं वेदां सदे स्वाहा अग्निर्मोदाजिवकगत्पतिपृथिव्यायमपागमरेटागं सुजन्मनि स्वाहा अग्निर्भोर्धाजिवकवत्पतिपृथिव्या अयम् अपागं वेदां सदे स्वाहा अग्निर्मोदाजिवकगत्पतिपृथिव्यायमपागमरेटागं सुजन्मनि स्वाहा अग्निर्भोर्धाजिवकवत्पतिपृथिव्या अयम् अपागं वेदां सदे स्वाहा मोदाजिवकगत्पतिपृथिव्यायमपागमरेटागं सुजन्मनि स्वाहा अमग्निर्भोर्धाजिवकवत्पतिपृथिव्या अयम् अपागं वेदां सदे स्वाहा निवेशने इच्छानशर्मसप्रदा स्वाहा चैत्रसपनिना वैकुं हिरेने वजयामसे कामशम्भुष इवा सरामनादिदृशे स्वाहा धर्मराजायज्ञलोहिताङ्गाय देवतनाङ्गारकप्रजुदे स्व धर्मराजायज्ञलोहिताङ्गतनाङ्गारकप्रजुदे स्व मङ्गलग्रह एदो शौर्यारस्त सत्या सन्तजमानस्य कामः स्वाग्न्यप्रतिजागृहेण मिष्टापूर्ते सुखं श्वेतामयञ्चापरकण्डग्रस्तवापितरैवान्मन्वादागुं श्रीगञ्जवेदग्रस्वाहा नमोद्बुद्ध्य स्वाग्न्यभिजागृहेण मिष्टापूर्ते संश्रेयथामयञ्च पुनः कण्डग्रस्त्वापितरैवान्मन्वादागुं श्रीगञ्जवेदग्रस्वाहा स्वाग्न्यप्रतिजागृहेण मिष्टापूर्ते सुखं श्वेतामयञ्चापरकण्डग्रस्तवापितरैवान्मन्वादागुं श्रीगञ्जवेदग्रस्वाहा नमोद्बुद्ध्य स्वाग्न्यभिजागृहेण मिष्टापूर्ते संश्रेयथामयञ्च पुनः कण्डग्रस्त्वापितरैवान्मन्वादागुं श्रीगञ्जवेदग्रस्वाहा स्वाग्न्यप्रतिजागृहेण मिष्टापूर्ते सुखं श्वेतामयञ्चापरकण्डग्रस्तवापितरैवान्मन्वादागुं श्रीगञ्जवेदग्रस्वाहा नमोद्बुद्ध्य स्वाग्न्यभिजागृहेण नमो सद्योनित्यर्थो नमः स्वाहा नमः आसीनेभ्यश्यानेभ्यधामभ्यश्चवो नमः स्वाहा नमः सभाभ्यः नमः स्वाहा नमो श्वेभ्यो नमः स्वाहा नमः आभ्यादिनेभ्यो विश्वासुदाधैनाय स्वाहा नमो दण्डभ्याय हरण्याय स्वाहा नमो दुष्टवे प्रभृताय स्वाहा नमो धूताय प्रहिताय स्वाहा नमो निशङ्किने हितपदे स्वाहा नमस्तीक्ष्णेशवे च युधने च स्वाहा नमः स्वायुधाय सन्मने च स्वाहा नमः सत्याय वत्याय च स्वाहा नमः काट्याय च नित्याय च स्वाहा नमः सूर्याय सरस्याय च स्वाहा नमो नाट्याय च वैशन्ताय च स्वाहा नमः कोट्याय च वट्याय च स्वाहा नमो वृषाय च वर्षाय च स्वाहा नमो मेघ्याय च विद्युत्याय च स्वाहा नमः इंद्रियाय च तप्याय च स्वाहा नमो वाक्याय च रेष्मयाय च स्वाहा नमो वास्तव्याय च वास्तवाय च स्वाहा
नमः सोमाय रुद्राय स्वाहा नमस्ताम्राय वरुणाय स्वाहा नमः शङ्गाय वरुणाय स्वाहा नमो उग्राय भीमाय स्वाहा नमो अग्रेवराय दूरेवराय स्वाहा नमो हस्ते धनीयसे स्वाहा नमो रुचेभ्यो स्वाहा नमः साराय स्वाहा नमः शम्भवे च स्वाहा नमः शङ्कराय वैस्कराय स्वाहा नमः शिवाय सुदनाय स्वाहा नमः दीर्घाय गौर्याय स्वाहा नमः भार्याय च भार्याय स्वाहा नमः प्रदनाय दोत्तरणाय स्वाहा नमः आदार्याय च आदार्याय स्वाहा नमः षष्ठाय पैन्याय स्वाहा नमः सत्याय च पराय स्वाहा नमः हिरण्याय च प्रदाय स्वाहा नमः किशोराय च कैनाय स्वाहा नमः कवचने च वरस्ते स्वाहा नमः भोज्याय गिर्जाय स्वाहा नमः सर्गाय गिर्जाय स्वाहा नमः काज्याय कुरेष्ठाय स्वाहा नमः हरियाय वेत्ताय स्वाहा नमः बाहुसव्याय दस्याय स्वाहा नमः शिष्याय हरियाय स्वाहा नमः लोप्याय स्वाहा नमः रूप्याय शूर्याय स्वाहा नमः प्रज्ञाय वर्णसत्याय स्वाहा नमः भगवानाय विष्णवे स्वाहा नमः अग्निदेव प्रकृतिदेव स्वाहा नमो वक्किनेभ्यो देवानागमृतयेभ्यः स्वाहा नमो वक्षिणकेभ्यो नागमृतयेभ्यः स्वाहा नमो विजन्मत्केभ्यो देवानागमृतयेभ्यः स्वाहा आदित्येभ्यो देवानागमृतयेभ्यः स्वाहा आदिवत्केभ्यो देवानागमृतयेभ्यः स्वाहा नमातरः स्वाहा क्षेत्रेराय नमसा विदेवते यच्चन्तयोष्टमनराय देवदशामतवृत्तप्रणीतौ स्वाहा यच्छतिवरः स्वाहा विष्णुतं कर्त सदैवारं भ्रगन्न भीमवहत्तमग्रं मृणाजरित्रे रुद्रस्तमानो अन्यन्ते अस्मृगबन्धसेना स्वाहा रुद्रस्य हेतुप्रणत सुमनाभव परमे रक्ष आयुधं निदाय कृत्युं मसान आचर पिनाकं विप्रदागहि स्वाहा उत्तमं लह ॐ एकं द्वे त्रीणि चत्वारि पञ्च षट् सप्त अष्ट नव प्रतिष्ठितमस्तु ॐ सञ्चमे वाचमे प्रेक्षमे कामश्चमे कामश्चमे कामनश्चमे वत्रमे प्रेक्षमे वत्रमे विश्वन्तमे महत्तमे संयुक्तमे ज्ञातन्तमे सुष्टमे प्रसुष्टमे सीदन्तमे लयन्तमे मतन्तमे मतन्तमे यक्ष्मन्तमे नामयन्तमे जीवातन्तमे दीर्घायुक्तन्तमे नवितन्तमे अभयन्तमे सुगन्तमे शयनन्तमे सोषातमे सुदिरन्तमे स्वाहा ॐ पृथिवी शान्ता साग्निना शान्ता सामे शान्ता शचकं समयतो अन्तरिक्षमय प्रजमय अग्निस्तेजो ददातु मयि मेधमय प्रजमयेन्द्रियं ददातु मयि मेधमय प्रजमय सूर्य प्राजो ददातु ॐ शान्तिः पुष्टिः अस्तु तुष्टिः अस्तु ऐश्वर्यमस्तु आरोग्यमस्तु धनधान्यादि समृद्धिरस्तु गृहदेवता ग्रामदेवता संपूर्ण कृपा कटाक्ष सिद्धिरस्तु सत्या सन्तु यजमानस्य कामः ओम सुमंगले गौरिमागम समेत पश्यत सौभाग्यमस्मै दत्तायातास्तु विपरेतरा ಎಲ್ಲರೂ ನೋಡಿ ನಿಂತ್ಕೊಳ್ಳಿ ಸರ್ ಅಕ್ಷತೆ ಕೆಳಗಡೆ ಕೂಡ ಅಗ್ನಿ ದೇವರನ್ನ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿಕೊಳ್ಳಿ ಇವತ್ತು ಆಚರಣೆ ಮಾಡಿರುವಂತ ಗಣಪತಿ ನವಗ್ರಹ ಸಮೇತವಾಗಿ ರಾಹವೇ ಕೇತವೇ ನಮಃ ನಮೋ ನಮಃ ಕಾರಣ ಕಾರಣಾಯ ಶೀಘ್ರಂ ವರಪ್ರದಾಯ ತಸ್ಮೈ ಆದಿತ್ಯಾದಿ ನವಗ್ರಹ ದೇವತಾಭ್ಯೋ ನಮೋ ನಮಃ ತ್ರಾಹಿಮಾನ್ ಕೃಪಾಕರಾಯ ಶೀಘ್ರಂ ವರಪ್ರದಾಯ ಉಮಾಮಹೇಶ್ವರಾಯ ನಮೋ ನಮಃ ತ್ರಾಹಿಮಾನ್ ಕೃಪಾಕರಾಯ ಶೀಘ್ರಂ ವರಪ್ರದಾಯ ಸೀತಾಲಕ್ಷ್ಮಣ ರಾಮಚಂದ್ರ ಸ್ವಾಮಿ ಸಮೇತ ಆಂಜನೇಯಾಯ ನಮೋ ನಮಃ ತ್ರಾಹಿಮಾನ್ ಕೃಪಾಕರಾಯ ಶೀಘ್ರಂ ವರಪ್ರದಾಯ ತಸ್ಮೈ ಗಣೇಶಾಯ ನಮೋ ನಮಃ ಬನ್ನಿ ನೀವು ಮೂರು ಜನ ಬನ್ನಿ ಪ್ರದಕ್ಷಿಣೆ ಬನ್ನಿ ಓಂ ತಾನಿ ತಾನಿ ನಿಶ್ಯಂತೆ ಪ್ರದಕ್ಷಿಣ್ಯಾ ಪದೇ ಪದೇ ಪಾಪೋಹಂ ಪಾಪಕರ್ಮ ಅಹಂ ಪಾಪಾತ್ಮ ಪಾಪ ಸಂಭವ ಪ್ರಾಹಿಮಾಂ ಕೃಪಯಾ ದೇವ ಶರಣಾಗತವತ್ಸಲ ಅನ್ಯದಾ ಶರಣಂ ನಾಸ್ತಿ ತಮೈವ ಶರಣಂ ಮಮ ತಸ್ಮತ್ಕಾರುಣ್ಯಭಾವೇನ ರಕ್ಷ ರಕ್ಷೋ ಉತಾಶನ ಎಲ್ಲರೂ ಅಲ್ಲಿ ಮೇಲೆ ಬನ್ನಿ ಓಂ
सहस्रशीर्षं देवं विश्वाक्षं विश्वसम्भवं विश्वं नारायणं देवमक्षरं परमं पदं विश्वतः परमानित्यं विश्वं नारायणं हरिं विश्वमेवेदं पुरुषस्तस्विजमवैवते पदं विश्वस्यात्मेश्वरकं शाश्वतकं शिवमच्युतं नारायणं महाज्ञेयं विश्वात्मानं परायणं नारायणरो ज्योतिरात्मा नारायणः परः ಯಜಮಾನ್ರೆ ನೀವು ಮಂಗಳಾರತಿ ಮಾಡಿ ಮಂಗಳಾರತಿ ಮಾಡಿಸ್ಬೋದಾ ಮಂಗಳಾರತಿ ಮಾಡಿಸ್ಬೋದಾ ಮಂಗಳಾರತಿ ಮಾಡಿಸಿ ಓಂ ಪವನ ಶ್ಯಾಮಾಧಾಸ್ತೆ ಮಂಗಳಾರತಿ ಬಿಡಿ श्री रामचंद्र महाराज के सरी सरी आगे सरी ओम शतमानं भवशताय पुरुषश्चेन्द्र श्री रामचंद्र महाराज के सरी सरी आगे सरी ओम शतमानं भवशताय पुरुषश्चेन्द्र अपवित्र बिच्ची सोने ओम ಮಾರುತಿಯೇ ಮನೆಗೆ ಬಾರು ಮನೆ ಮನೆಗೆ ಬೆಳಕ ತಾರೋ ಧರೆಗಿಳಿದು ಹರಸು ಬಾರೋ ಮಾರುತಿಯೇ ಮನೆಗೆ ಬಾರು ಮನೆ ಮನೆಗೆ ಬೆಳ